जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे परिणाम भोजपुरिया जहां आज की रिपोर्ट मेरे वालों के बतावे जा रहल बानी कि जितना भी भोजपुरिया दर्शक बाड़े जे फिल्म क्रेक फाइटर के ऑफिशियल ट्रेलर के इंतजार कर रहल बाड़े, आप लोग खातिर सबसे बड़ खबर आ रहल बा पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। जी हाँ भैया, आप लोग बता दी कि जिसे कि आप लोग हम बतैले रही कि आज 17 मार्च के दिन ट्रेलर रिलीज हुई, तो आप लोग के बीच में रिलीज डेट और टाइम दोनों ही आ चुकल बा। जी हाँ भैया, आज 11 बजे वेव म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर भोजपुरी के सबसे महंगी फिल्म क्रेक फाइटर के ऑफिशियल ट्रेलर रिलीज कर दिया जाये। एक जानकारी खुद पावर स्टार पवन सिंह जी एगो पोस्टर जारी करके देले बाड़े, जिसे कि आप लोग पोस्टर देख रहे बानी। वो पोस्टर में साफ तौर पर लिखल गई बा कि 17/3/2019 के 11 बजे सुबह में वेव म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर फिल्म क्रेक फाइटर के ऑफिशियल ट्रेलर रिलीज हो जाए। एक बाद आप लोग के बैक टू बैक ऑडियो सॉन्ग सुने के मिली फिल्म क्रेक फाइटर के, और 21 मार्च से आप लोग के नजदीकी सिनेमा घर में फिल्म क्रेक फाइटर रिलीज हो जाए। तो के फिल्म क्रेक फाइटर के ट्रेलर के इंतजार कर रहा बा, अपन राय बताइए और साथ ही साथ वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी जा, ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, और भोजपुरी के हर खबर जाने खातिर अपन भाषा वाला चैनल के जरूर ही सब्सक्राइब कर लीजिए। तो मिला था भैया अगला वीडियो में एगो नया न्यूज के साथ है, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।